ఇక గోండి ధర్మతున్ ఎప్పుడు పోండవాట్. బతి నేండు మావ ధర్మత రాయి సభ ఇంజెక్ ఇర్తా, గోండి ధర్మ రాయి సభ ఇంజెక్ ఇర్తా. అగ లిహి కీతెర్ కి. సిలెతే మరాఠీ ధర్మ రాయి సభ, సిలెతే హిందీ ధర్మ రాయి సభ, సిలెతే తెలుగు ధర్మ రాయి సభ ఇంజెక్ లిహి కీమకి. తె వాదెకె మరట్ గోండి ధర్మతున్ పీసి వాతట్ కి, గోండి ధర్మతున్ ఇచ్చు సమరం సి వాతట్? దోత్రే అదెన్ లాసి బగట్ గోండి ధర్మ రాయి సభ ఇంజెక్ మందర్, గోండి ధర్మతాన్ చర్చా మందను, గోండి ధర్మతున్ గురించి వడకలికి మందను అంతే దోత్రే పోండ్సి కంపల్సరీ అంటికి వాయన. ఇవే మరుంతటింగ నేండు బోర్ తుడ్కల్ వాతర్ దిసంతరే, బోరే మరటల్ వాతర్ దిసంతరే, బోర్ బతల్ తుడ్కల్ బోర్ ఆదురి తగ్గే. తె మీకును గలత్ గిర్ వాటే మాయా. బతి ఇవి మరుంతట్ బారి తెగ మర డగ్ దాకడ్తే కాండిర్ పేకిన నాడి వ్యవస్థ బహనాయ. మీక మర్మి మత్తెగ మర్మిన్ గిరే ఇన్క పైంట్కె కెరుసింతి. తలదున్ టోపీ కెరుసింతి. కెరుసింతి కిసే. తె మర్మిన్ తె కనీసం మర్మిన్ నేటి తెరే మావ రుమల్ దోహవల్ మంత రుమల్ దోహనకి. మర్మిన్ నేటి తెర మావ దోత్రే పోండవల్ మంత దోంద్రే పోండన కంటి కోయ రాజల్ కోయ వంశం నోరు గోండి ధర్మతున్ పాలన్ కియనకి. నేస్ మావ ఉంది కట్టుబడి సెల్లె. బాత్సగిరే ఉంది మావ కట్టుబడి సెల్లె. తిన్ నాకనగెన్కె వాసెక్ వాసెక్ వెల్లె వెల్లె మంత, వెల్లె వెల్లె గొట్టి వెహ్కెన్ జగిరే. నమ్మట్ వాతం బతి టైమ్ తె సెల్లె. అదెన్ లాసి పేన్కున్ గురించి గిర్ వెహ్వాల్. ఇన్కె నమో పాండవేన్ సగతోన ఆందున్. పడార్ పోయిత పాండవేన్ సగ బెరే, పడార్ పోయిత పాండవేన్ సగ, సర్ప జార్త సార్పెన్ సగ అంతం నమోడ్. పడార్ పోయిత పాండవేన్ సగని, సర్ప జార్త సార్పెన్ సగ. పాండవేన్ సగతగ నమోట్ ఆందున్. పాండవేన్ సగతగ మాళదాళ ఆత్రాము ఓన్ పేజై బెరంకి కైదె సెట్టెడ్ పీక్తోర్, బత టింగల్ మర్స్ కాంచ్తోర్, సాలె డేరి నట్తోర్ ని పేన మండ తయార్ కీతోర్ గేడాం. గేడాం కీతోర్. సాలె డేరి ని పేన మండ వాట్తోర్ గేడాం. అస్కే బుర్బుర్ వేరు ఉరివెటాల్ కైదె సెట్టెడ్ పీక్తోర్ ఉరివెటాల్. ఆని బెరంకి పేన మండతును పల్లా కీతోర్ ఉరివెటాల్. సెట్టెడ్ పీసి పేన మండ పల్లా కీతోర్. తాన్ పేజే పేండోల్ పాతోర్ పేందోర్. పేండోల్ పాతోర్ పేందోర్. ఓన్ పేజే కచ్చి ముండ వెల్లది. కచ్చి ముండ వెల్లది. ఓన్ పేజే జోడ దామ్డి పీతోర్ తొడసాం. నంగ మా తొడస బాయి వడక్త. జోడ దామ్డి పీతోర్ తొడసాం. ఓన్ పేజే నెత్తుర్దార్ సోనేత పిరింగ్ పీతోర్ అని నెత్తుర్దార్ కోహ్తడాల్. మజ వేర్ దామ్డి పీతోర్ ఇతే నన్ సడకల్ కేట్ సెలన్ కి బలిసి వేర్ పీతోర్ ఓర్ బెరెంగ్ సోనేత పిరింగ్ పీసికు నెత్తుర్దార్ కోహ్తడాల్ మజ బలిపా. నెత్తుర్దార్ కోహ్తడాల్. అస్కే కోటి చాడి కీతోర్ కోట్ నకల్. మజ పాతి కోటి చాడి కీతోర్ కోట్ నకల్. మా పాండవేన్ సగతావే. తాన్ పేజే సోనేత సోదెల్క్ నగుత్తోర్ ఉద్దే. ఓర్ నివోద్ గాటో అట్టే. అదేన్ పేజే మహాబాగు ఇక్కల్. మహాబాగు ఇక్కల్ మంజే బతల్ ఇత్తెక డుబడొల్ దాక్ సక్రేన్ బెరే పహ్టె కాలి. పహ్టె కాలి ఇన్కే రామ్ పహ్రె ఇంతేర్. మంజే డుబడొల్ దాక్ ఖర్ర ఇంజెకే ఓరు ఆవత్ సీతోర్. మహాబాగు ఇక్కల్. తాన్ పేజే బెరంకి పుల్లిత కేవి పీతోర్ అని కొరెంగల్ తెండ్తోర్ కొరెంగల్ బెరే. నొమొట ఆందం కొరెంగల్ ఇచ్చి కొరెంగ దౌలత్ రావు మొక్షల్ మంతోర్. నంగిర్ కొరెంగ మొక్షనయ. తాన్ పేజే బెరంకి వెహతోహ ఎర్మల్ బెరే, ఎర్మి కుట్ట తెరక్తోర్ వెహతోహ ఎర్మల్. మాంది తో బచ్వీర్, సోరియాలీర్ బచ్వీర్, కుటుంబతుర్ బచ్వీర్, సేలాడ్ బెయ్యాక్ బచ్వీర్. తాన్ పేజే బెరంకి దామం, దంతున్ సమ్లి కీతోర్ బెరే దమ్మం, ఆని दूर कार्याल बेरे दुग्गम। दामम दुग्गम। हंदक इंदक मल्लु सीतर बेरे अर्रम अनि कोर्रम। अर्रम कोर्रम इते कोर्रवे तलिते एड़वीर के अंतोर। वेर महके अर्रम अनि कोर्रम इनवल उंडाल। दामम दुग्गम। कातले पावले। कातले पावले। गुरुमुर्सी मेटते सोत्तोर, गोंडाड़ी दाड़ी कोइतोर, आनी गोंडाड़ी दाड़ी कोइसी तच्चुकुन पेनीरला कोट्तोर, वेरकड़ाल पेनीरला कोट्तोर। वेरकड़े बाई मंता। तान पेजे सेवटा तमुर कुड़मेताल। तमुन सारवीर तादुर 12 जन बाबुर, 24 जन कूरलीर। अहा वेलकी, महा वेलकी, अयेराल वेलकी, पोयेराल वेलकी, चाचनर वेलकी, नालु मूला नालु वेलकी, नडुम दीर, जोड़ा कारखाना, वडुली कुपर वेलकी, जिनकी मिनकी, जमी तोकर वेलकी नागुर। तमुन सारवीर कोइंदा ओजलीर। मुया मोती अनि मुया मोती अनि मुया कोइंदन पीटे, अहा ओजल, महा ओजल, आपे ओजल, सीपे ओजल, अड़से ओजल, कड़से ओजल, गागरू मचल, बंडे सारल, सड़के सारल, पारडे मारल, गागरू मचल, अनि कोइंदा ओजल। ये तमुन सारवीर तातु 12 जन बाबुर, 24 जन कूरलीर। मावा बिर्द बेरेंकी डुवल। डुवल रोपो रंड डुवल मा पांडवेन सगतगा दहवाक पंचंग पुल्ली। पांडवेन सगतगा दहवाक पंचंग पुल्ली। अनि आटोक नग बेरेंकी राय वागिन। नंग बाई वेहत बरोबर। राय वागिन इनवल अदु, अद गौरल मनंता। अनि दहवाक पंचंग पुल्ली इनवल बेरेंकी इग चंद्राल मनंता, ताना पंजे इनवल बेरेंकी। दब मंज, वोल तब मंजकुन 12 कूटना हुड़न अनि 24 कूटना पन्ना वाटंता। अदु डुवल पांडवेन सगत। इव मावा रोहकु, इद मावा गरबा, इद मावा वतुन। तान पेजे महगा पिट्टे टव्वे, सगुड़ पिट्टे टव्वे। इव मावा रोहक आंदु, मावा डोल बेरेंकी, पेन डोल आंदु। पेन डोल इनवल मावा आंदु। साना डोल इनवल बेरेंकी नालवीर आंदु। अनि दुरणी डोल इनवल सीवीर आंदु। मरमी डोल इनवल एड़वीर आंदु। ई नालुंते सगना वेहवलिकु रोहक गिर मंता, पिट्टेंग गिर मंता, पुर्रा गिर मंता, मर्रा गिर मंता, बोम्मी गिर मंता, एर गिर मंता बती नग टेयम सेले। अदेन लासी बसके तेर बती प्रत्युंदी वेहवल विषय गिर वायर बती ना गरबतुन ननु वेहतोन। बाबू मावा गरबता। तिनकेने वासेट वासके इद नावा गरबाय बती, कन्फ्यूजन गा नमट एड़ो रोहकु, वीरु सीवीरगा बेरेंकी कन्फ्यूजन गा मंतेर इंजे पित्तेर। सीवीरगा। ते अर्धो आड़ना कन्नगा, अर्ध बेरेंकी कुर्सगना कन्नगा इंजेके। तदु वीर अच्चम सीवीर बेरेंकी आड़नगा जो रोहक मंता, अव रोहक आंदु। अनि वीर इनके दुर्वे बाई वड़कते इनके बगा मंता इवती दुर्वे। दुर्वे बाई मत्तेके निल्ला। पालन कीसेक मंतके सियुं सगनंग, इनवल नमट पूस कींतो। कि वीर एड़वीर इंजेक मंतेर। कि एड़वीर बहान आतेर, सीवीर बहान, इनके नेन माउरा बीड़ी तगा गिरे, बीड़ी चावड़ी तगा गिरे, एड़वीर गा बेरेंकी, ककड़ तुदुर गड़ला, सोन रूप मड़ला, सेतिन सेला, मोतिन जेला, गीड़ी ते गीड़ी, सोन रूप बीड़ी, कीड़ी कोड़ी, मोलल मोड़ी, नेतुर सड़ा देवगड़ा, 70 केड़ना, बोर मचवा, केसलापुर, नागोबा, पेनु। एड़वीरगा वड़कसेक मंतो। ते माला दाड़ा बेरेंकी मड़ावी, मड़ावीन पेजई कोर्नेताल, ओन पेजई पुरकाल, ओन पेजई मरसकोलाल। वीर नालवीर पुट्टा पेजे, ओर बेरेंकी, अनवंजी, दनवंजी, पेनवंजी, आनी बेरेंकी, सामा बाड़ी ईतंगु गोहडुमनगा वाटसिकुन वोरु जागली सोंदुर पेड़ियोर। वीर नालवीर कांडीरे जन्म आता पेजे। अक व्यवहारम नगा मामल इंजे कित्तपने सुईवेलड़ बेरेंकी अद वासिकुनु पंटतुन खराब कींदु, वोना फसलतुन खराब कींदु, तिंदना चोर तिंदु गिरे खराब गिर कींदु। ते वोर डपकान चंदोड़ा लाटी बदो हिकमतने वाया सीवकने कींदुर। इनके बान सोलर मूलर वाटन तिक्ति मिरट। पंट बतंग पदी मुदी वाई वजह। आता मत्सले, बती डपकान चंदोड़ान लाटी ईन बवे सूर्य चहकना बांदरा वाटवल तल तोले मत्ता। तदेन गिर आवसिकुन, मेइसिकुन बरोबर वांदसके, वेर पेड़ियोर बेरेंकी तान पियन लासी चिचल बोटा, नेतुर टेंडसिकुन, हाय हाय इंजेक मिर्चा दोसी मत्तोर, अंटित सुईवेलड़ वाता, सुईवेलड़ा, ईन कई पीतोर। कई पीता पेजे, निम मायनानी आंदी, नेंड नावा कई पीतसके, नाक निमु बतल इंजेक कई पीती। नंते वेइलो नांदी, कई पीता हिजक गावा, ना सरसो नन बहानी ते कान केंजंती की सेल्ले इंजेके वोनु पेड़ियोन बेरेंकी वरुसीता, वेरुसीता, वोना ताबेतने येत्तेके, आन सेले, ईन सेले, हके हिके बोनके वेहमा पगरी कीमा, कई पीतोर इंजेके, हके गिर सूड़ंतो, नी गिर सूड़ंतो इंजेके, वेर उंदी आता गोष्टी सीता काड़की, हंदा नेहली गिर तिंदुर, अनि हिंदा गिर नेहली तततुन तिंदुर। कई पीता बरबर सुईवेलड़ बेरेंकी शक्तिना मायांदु, अदेन लासी अद वेइलो रूप येच्चिकुन वोन वड़कता। सुईवेलड़ इत्तेके सुईक मनंता, इगे पूटुद गसी इत्तेके मीगे सुईवेर बगते मत्ता। बती अदु माया कोरल शक्ति। अनेक रूपना तानगा 33 कला 32 माया मत्ता। बत्तांगी राया परदु। तदेन लासी जो तानके सूड़सेक मनेके असके बेरेंकी, अदे गर्भगृह मासी, असके पंद्राल पुट्टोर, वेड़माल पुट्टोर, आनी बेरेंकी मेसराम पुट्टोर। वीर मुवीर पुट्टा पेजे, वीर मुवीर आई दानेके, उंडे लास्टुन बेरेंकी, सुईवेलड़ा, सेलड़ा मत्ता, वेन बेरेंकी सेरडड़ा आंदु। अदु कमका बूंदो। यह वेलक, बोधि वेलक, कमका वेलक, बूंद वेलक, इंतटकी जलतगा मनंतंग। अदु कमका बूंदो इनवलु। तानगा वेर टाटा तरंतोन इंजेक सोंजिकुने, टाटा ते वातोर, तड़ा इंजेके। वेर सोंजी बता वीड़ा कीसी वातोरे, गाट तीजी वातोरे, बतल कीसी वातोरे बती, वरोर उंडे टाटा ते वातोर, तड़ा इंजेक वातोर। अदेन लासी, उंदी आतिन मावा, एड़वीरा, उंदी आतिन पीटे नालवीर कांडीर मोदडूर। तान पेजे, उंदी आतिन पेजे, उंदी आतिनगा मुवीर कांडीर। पंद्राल, वेड़माल, मेसराम। उंडे उंदी आतिन पीटे, उंडे वरोर, उंदी आतिन वरोर मामाल, इंजेक नन समझे मानतोन। इदेन लासी, ऊरगिरे, जित सुईवेलड़ु, तेनक तेर मोदलु, सीवीरकुन मत्ता। सीवीरकुन मंजिकुन इक एड़वीरके गिरे, एड़वीन संग गिरे, मुवीर लोकुरु पुटुसीता, आनी ऊरके गिरे, ऊरके गिरे पुटुसीता। अदेन लासी, इद दूध बाव, दूध बाव मंजे पाल पारी कीवल इंजेक इनकेड़ गिर महगा अगटले कोयकी, उंदी मावा सियु वेन्ना बाई, महक सारवीरके गिर आता, नालवीरके गिर आता बती, नमटु दूध बाव आंतोम। अनि फर्स्ट न कोयनंग सरी संख्या इंजेक इत्तोर। सरी संख्या मंजे 4 अनि 8 इत्तेके सरी संख्या। 12 अनि 24 इत्तेगिर सरी संख्या। 5, 1, 7 इत्तेगिरे इदु बेसी संख्या अंता। बालते जोड़ मंतंग अव सरी संख्या, जोड़ सेले अव बेसी संख्या। जोड़ वालेक, जोड़ वालेक पाड़िनु ऊरा संबंधम सेल्ले। अनि ईरा सरी संख्या वाली, बेसी संख्या वालीरा गिरे संबंधम सेल्ले। तोल्ले सेल्ले मत्ता। इनके आसेके करे मायवा सोंजी, पाल येर टावा सेल्वा सोंजी, इद आसी सोडिता। ते वीरगा वीर हंदा काक मंतेर ऊरगा, माड़ा दाड़ा कुर्सेंगल ओन पेजई। सोनतार दुर्बल पेन कारवा कुट्टोर पुसनकाल। आनी अनपूरी कीतोर अनकाल, कनपूरी कीतोर कनकाल, चरड़ पीतोर चरड़ाल। आनी बेरेंकी अलम तलम कैक जोड़ी कीतोर अल्लम, इसुरगुंडी चिक्रम। इवु वीरी चोरोक मंतंग अवु, एड़वीरकुन गिर दादा बाबा इनवाल, सीवीरकुन गिर दादा बाबा इनवाल। अनि ऊरा पेरसा पेनु, ईसते वाता गंगामूर चाऊर, बिरदर सल्ले, हीरा ज्योति माड़को रायताड़। ये दूरवूर गिरे, इनके नन बच्चो रोकनगा इत्तन ऊर अचवीरकुन गिरे, हीरा ज्योति माड़को रायताड़े। माड़ा दाड़ा कुर्सेंगाल, सोनता दुर्वाल, पेन कारवा कोटतोर पुसनकाल, अनपूरी कीतोर अनकाल, कनपूरी कीतोर कनकाल, चराट पीतोर चराटाल, अनपु अल्लाम, अन इसुरगुंडी चिक्रम। वीर पेन रायताड़ बेरेंकी, वीरकुन हीरा ज्योति माड़को रायताड़े। अनि बेरेंकी वीर अच्चन सीवीर मंतेर ऊरकुन गिर हीरा ज्योति माड़को रायताड़े। इद टावा सेलवा सोंजिकुन दूरवूर एड़वीर इंजिकुन सीवीरा सोरिक कीसेक मंतेर मीके महाराष्ट्रतके। पापीर आंदिट मिरट, पापेस्टलीर आंदिर इंजेक इंतोन। बस्ट कीसेक मंतिट इंतोन। इदु शक्ति इदु चरित्र टावा सेलवा सोंजिने। इनके नमट दूरवूर गिर एड़वीर इंतेर, सोयमूर गिर इंतेर, वीर अनकलीर नमट इंत एड़वीर इंजेक मंतेर, अनि पुसनकलीर एड़वीर इंजेक मंतेर, वीरु जुंगनकलीर एड़वीर इंजेक मंतेर। अरे जरत चरित्रत सुधरेमा, इद पाप बोन लागर, कांडीर तरबती पिड़े ना पिड़े लागर। ईता चरित्र वेले वेले जागा बूले मासी मंता। महाराष्ट्रतल गिर वेले वेले वासी माके करप तुमसेक मंता। जरा चरित्र मिरट सुधरेमान। नमट चरित्र मागा इनके मावा तेलंगाना चरित्र मंता गिरे, तान कीसे गिर मंतोम, तान पीसी गिर मंतोम। बस्केट मिरट गिर पीकिट अस्कन मिरट गिर कोयतुर आकिट सेलेते महाराष्ट्र मोत्तम। मराठ केंदा नीर मीवा पूरो आदिवासी कोयतुरा मरान कीसी वाटा नीर। अगा एवलाल मिरट दब हीने सूड़सेक मनकिट बतल। राजलीर मोक्षलीर बतल आतेर। इतु राजकीय वाली डगु डगु वालीर मंतेर। इनके मा जाति पोरो प्रेम मत काड़की वातल। सेलेते वासेक सेलुर वेले लोकुर गिरे। माकुन ते तिनवड़ा परिस्थिति तल इनके दूसरो समाज काल वाटन लासी तैयार मंतेर पेटितगा। मावा जाति पोरो माकुन गर्वम सेले। मा बेये, मा बावल, मा आजी, दादेंडल लासी, माकुन बेरेंक लज्जन वाटेंग आसेक मंता। कुनकड़ केले, काई ना है, किधर है, क्या नहीं, what is your, ईता वड़कले मीकुन बाई प्रेमा मांजक मंदर, आके बत्तंगे वड़कक, बाहरी पेसी। बती, नेंड मिरट कोयतुन मरुंगतीट, ते पेंदुन नंगा गिर मोंदे मोंद गोष्टिंग इंजेक इत्तर की, रोतगा गिर पेन मावा मंदना, इगे मंदगा गिर मावा पेन मंदना, तंदगा गिर पेन मंदना, पेरसा पेन वासेक मंता, पेरसा पेनदुन माने मायवालिर, पेरसा पेन काली बड़ा देव, मोटा देव, बुड़ाल पेन, ईने वड़कसेक मंतेर, सले गागर इंजेक मंतेर, बती, सले गागर इत्तेके बतल आंदु, पेरसा पेन इत्तेके बतल आंदु, पेरसा पेन नालु सगन कीसी उंदी मीरे माता। पेरसा पेन देवनर काटी बेरेंकी तमुन नालवीर आंदु, देवनर काटी तमुन नालवीर आंदु। कारवा बेरेंकी तमुन सारवीर आंदु। कारवा इनवालु तमुन सारवीर आंदु। चहुर इनवाल बेरेंकी एड़वीर आंदु। अनि गागरंग इनवाल बेरेंकी सीवीरंग आंदु। अदेन लासिने पंचतत्वना पेन इद शरीरु नालुंते सगनगा मीरे मातंग अस्केने अद पेन निवड़े माता सेलेते। वटी चाहुर पीसीने चाहो इंजेये, अदु देवनर काटी पीसीने, काटी पीसीने इन नालवीर डेक्स इंजी मतेके आंदु बतल। मा सारवीर कारवातुने पीसी मावा कारवा इंजी मतेके आंदु बतल। अच्चो मरड़ मीरे मातक अदेन लासिने इद शरीर गिर बहान निवड़े माता, अद शरीर गिर निवड़े माता, अद पेन गिरे निवड़े माता। नेंड बेरेंकी पेरसा पेनदा कायदा वासेक मंता, पेरसा पेनदा नेकी वासेक मंता, दिवेनी रुसवाल इंजेक इत्तेके मावुर वेड़िलकु परंपरितला आदिवासीलकुनगा।